أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। ويل لكل همزة لمزة الذي جمع مالا وعدده يحسب أن ماله أخلده तबाही आहे हर उन माण्हूअ लाइ जेको मुंहं ते मेहणा ॾींदड़ ऐं पर पुठ गिला कंदड़ आहे, जंहिं माल गॾु कयो ऐं उन खे ॻणींदो रहे थो, भाएं थो त संदसि माल वटि सदाईं रहंदो। كلا لينبذن في الحطمة وما أدراك ما الحطمة نار الله الموقدة التي تطلع على الأفئدة إنها عليهم مؤصدة في عمد ممددة कॾहिं बि न, हू त भोरा भोरा करे छॾण वारी जाइ में उछलायो वेंदो। ऐं तोखे कहिड़ी ख़बर त इहा भोरा भोरा करे छॾण वारी जाइ छा आहे? अल्लाह जी बाहि ॾाढी भड़कायल, जेका वञी दिलनि ताईं पहुचंदी। इहा मथियुनि ढकु ॾेई बंदि कई वेंदी तमामु ऊचनि थंभनि में।